प्रणाम। ए बुची जी का मांगतनी? कुछ मांगतनी का? ना ये भौजाई का करबू, घर में हमार भाई नहीं खे ना बाप बा, घर बूढ़ माई बिया, एगो छोट बहन बिया, ओनिए के पोसे खातिर कियो तरी मांगतनी खातनी तो होई तो 500 रुपया द ना। आई त हम त जात रही बहर से, हमरा भी पैसा हम नहीं खिले के आइल जी बुची जी। अच्छा जा तो चाउर के हम ली ना। ना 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 चाउर को हम का करम, पैसा के तनी काम रहे, पैसा तनी घर इलाज कराएगा माई के नु। हां माई के तबीयत खराब बा। हां तनी पोलियो मार देले बा का आगे ना थे ना पीछे पागा केहू ना रहेला ना, त तनका दिक्कत समझ में इतना दिक्कत बानू। बताई रौरा बेटी हो के मतारी के अपन इलाज करावतनी, अपन बहिन के पोसतनी पालतनी, ई कम बात बा जी। ओहनु बताओ वो जान जो बेटा भाई बड़ा सन कुछ कुछ बोल देला सन त का करी। हां ना जी, आ कान पहिर क के आ चुपचाप अपन में देखी 2 पैसा कमाइम तो ने ठीक रही, ठीक ना? हां भौजी कहनी कि दन ज्यादा 300 द ना, 500 नहीं के त आज ये तो रुकी हम घर से लेके आवतनी पैसा। हां ठीक बा। नहीं तो नहीं और तो देख हमारा भीड़ 200 ज्यादा। हाँ। कौन बात ना, भगवान तारा के जैसे हमारा के देता भगवान तारा के दे, एकदम डगरी भर के छप्पर फाड़ के बरसात दे। खुश रही गोड़ मछुई जी रहुआ बताइए। अच्छा ए भौजी कहनी कि होनिया और 2-3 घर बा का? हाँ घर बा, ई गलिया जात नहीं धर के ना। हाँ। आ सीधा आगे जाके आ दाहिना मोड़ जाए। अच्छा ठीक है ना, बहुत बहुत धन्यवाद। हाँ ठीक है। कूटी काट के खियावा तनी हरियरी आ छेड़ छेड़ के ध देती है भैंस हमार। काज नहीं करे कौची भइल बउनी, घास नहीं की खेत खाते नहीं खेते तन तो छेड़ ही लगती है। बुढ़ाऊ हो खरिया चलाओ। प्रणाम। मांगो तनी पैसा कोड़ी जान जान हमरा घरे बाप भाई नहीं खसन, माई के तबीयत खराब बा, आ एगो छोट बहिन भी समझ न ओकर इलाज करे खातिर, माई के बड़ी तबीयत खराब बा, ओकर इलाज करे खातिर पैसा मांगो तनी माई के। हां का कर बुखार में बियाह नहीं के बोले बितार ना, बियाह कहां भइल बा ए चाची? का करी माई कतना गरीब बिया त कहां से बियाह कर दही? आ होला की त बियाह के चंदा मांगता कि माई की बीमार के चंदा? ना ना ना, माई के बीमारी के चंदा मांगता नहीं, बड़ी तबीयत ओकर खराब बा, बियाह करे के रही त हम घरे के माई हमरा केहू के हाथ बधरा दी। ना 200-300 रुपया होगी तब तन चाउर ले ला त हमरा पैसा न खे जन। ना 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 चाउर हम ना लेना चाची, काहे झूठ बोली, काच कुंवर बानी कितना लाद के लेके जाई, एक तो ढोलक बजाए एक बार नाचे कूदे वाला हनी। त ई ढोल काहे के बजा तो बोल के झोरा बुचिया ले ले रच्चा कटोरी अपन मग तू शांति से ढोल बजा। ना चाची का कह देलो तू, अपन हुनर दिखा के हम ओकरा से लेतनी पैसा, ए तरी काहे के जाई होनी से माई खातिर? अरे बचिया बतिया हमर समझ कहे के मतलब कि विपत के घड़ी आइल बा त नाचल गावल शोभा नहीं के दे, रोइया गिरा के केहू लोग काबू त 10 के जगह केहू 20 दी ना। दादा जान तरू चाची, केहू कहतन कुछ कर तब न ओकरा के दे, हम एही से अपन अपन बिजनेस कोई तू कर तनी कि का करी ये तेरी बता। देख सुनता ने कनी बुचिया गोइल बाड़ी माई बीमार है, इलाज के पैसा मांगत रही, 10 रुपया बा त दे त आना त चाउर पता कि ना ले। ए भौजाई चाउर कहाँ से ले? अगर ऐसा ना हो कि पैसा ना हो कि तो हम पेफोन के जुगाड़ लाइल बनी। देखो ई कौन पेफोन द का हो
का हाँ। बोला केवन है तोर ना तू मने हमरा के पागल बनावता इसे केवन है तोर नेवा ना नाम ह ना हमार फुलकुमारी नाम हो अब बनावती हमरा के चुतिया आई दादा ई के हरे मने हाथी चुके के चाची पतो है हमारे कहाँ तार गाँव हो ई कौन गांव हो सलेमपुर अच्छा सलेमपुर हमार जगदीशपुर गांव हो आहो ता तू कैसे चिंता उनका के हम किधर में कहे क्या अजी मम्मी जी हमरा गांव में कहिया हाँ, एकर हाँ। बड़की बहनी हमर साखी रहे ओकरा से छोटकी हिया आहो बुच्ची केवन अरे आ तोर बड़का भैया के एकर बड़का भैया के नौकरी लगल बा एकर माईगो बाबा एकर पापा दुकान चलावेलन आ तही काहे बजावतैस रे हाला भइल रे के बिहार पुलिस में बाइस तू आ हे भगवान के कहता कि ऊ हमर भाई बाबू केहू नहीं खे हमर ते एगो बूढ़ माई में मार बिया ए चाची का ए मम्मी जी हम सकल हुई मम्मी हम जी सकल हो कि हां सेम इहे हिया ना ये भौजी कैसे तू कहते सेम हुए हम सकल देखी दुनिया में 7 किस्म के आदमी होखेला एक रंग के होखेला ना चाची हां उहे में से केहू होखी हम ना होनी हम केहू हम चिंता नहीं छोड़ा के ना पहली बार आइल बनी गांव में तार चाची गाँव कहाँ कल जगदीशपुर ए मम्मी जी इहे हिया देखिए कर है तिलो बा हई ओकरो बा ई कैसे कहबी नहीं कि तू चिन्हाते बच्चे सच बता दो देखा सच बताइबू न त कहीं थी मदद तो करी का कुछ बात हाला भइल बा गांव में के सरकारी नौकरी लागल बा मम्मी जी ना चाची झूठो हम नहीं की चिन्ह तिनका के घोड़ी गाई अरे नहीं देख अभी सच बोल सच हम तक चिन्ह नहीं रे साथ के बता दो कहाँ ए कहाँ चाची इनकरा ए, के मम्मी जी, हम इनकरा के जाना आ तानी। तनी दवाई ओई कराई इलाज रस दिमाग के ठीक नु न त ही दवाई कराई अगर ठीक हो जाए तो ठीक हो जाए तो आज हमरा से के कल अपन मर्द को मत चिन्हस अरे हे रे सुन ना ना आवत नहीं होगा कर तनी मांग के आवत नहीं फिर कैसे तू कहता हूँ ए मम्मी जी एकरा के हम बहुत आशा से जाना तारी 3 गो बहिन है सन हाँ एकर बड़कियो बहिनिया के बियाह हो गेल जौन हमारा संगे पड़त रही ओकरा से छोटकी मझिले ही आ एगो और छोट बिया आ एकर बाबूजी किराना के दुकान चलावन भईवा के सर्विस लागल ह जनी आई मांगत करत है तब ओती घरी एकर पापा हमरा के लियावे खातिर गोई रही मम्मी जी त नाम कहनी के 2 दिन बाद आइम कथा बा हाँ। एकरे घरे कथा बा रहे नौकरिया लगा एकर भैया के त तई बिटीवा काहे मांगती है हमरा ये क्या बुझा जानत नहीं है उ जे हाला भइल बा के बिहार पुलिस में बिया बदली भइल बा उ जे गोई बिया दूसरा जगह ट्रांसफर कर भइल बा तभी धान धान करी उहे ही मम्मी जी हम भुला जाए में माने इतना मैंने हमें हित चुकी से लेके होते चक्कर तक देखो तनी हम भुला जाए में बताई तो ए रामा आज के युग में कुछ हो सकता चली ना हम मोबाइल से ना अभी फोन करते माई से पूछवा जन गिना रो पता लगा हम धरा तनी ओटोरा निकला तनी कहाँ के लड़की हिया बताओ इतना तक लड़की हो के आई भीख मांगत चलती है हो रुक हम पता लगाओ तनी गोरी फूला झाड़ी बारू पापा के तोरी बारू हमार घर उसे का मतलब है का मांगो तो पैसा मांगता नहीं कहाँ घर पड़ी पर उसे का मतलब है हाथा ना सुंदर देह लेके आई मांगत चलो तुम हाँ तुम्हारी बिजनेस पे तो मांगी ना तू क्या हवा हमरा के रोके टोके वाला पैसा बता दो हमरा के पैसा कितना चाहिए 500 दे दो का करबो गरीब को हम बनी गरीब अरे का 5000 रुपया दे 5000 हाँ दो तो लगे तारा चले के पड़ी कहाँ बा दलानी पे का करे तारा नहीं के बुझत कि तारा का 150 देता हम 5000 देता नहीं काहे खातिर ना दादा हम ना जी हम डंडा बहुत दो पैसा बा हमारा ना लगे। हम डंडा दो हम डंडा दो एक मिनट सुनो पहले हमारी बात सुन लो बहुत ज्यादा पैसा बांधे लगे तारा एक घूमला घूमे के जरूरत नहीं खे तार पूरा खर्चा एकदम हम अच्छा से उठा ले ना ना हमरा काम नहीं हम डंडा दो हम अपन कमा खा लेम सुनो हमारी बात मान जा 10000 ले लो ना 10 हम 1 लाख ना लेम हम 1 लाख ना लेम हमरा तो डंडा दो हम डंडा तार दो जितना दुख है सब दूर हो जाए एक को ना ना दादा हाथ में तारा घूमे के ना पड़ी ना साहेब अपना घरे रह रही ना साहेब सुनो मेरी बात है ना सुना ना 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 अपना घरे हम डंडा दी सुनो ना का तो 150 के फेरल पर सुना है रे अरे 150 के फेरल में कहां फरल बड़ जुटो ना सरकार ने हमर हाथ छोड़ी 150 मांगला से क दिन चली सुनो पे